बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम की नादिर व मकबूल किताब अदाइमुस्सलावात व तस्लीमात के हिस्सा दोवम अल-जुज़-उस-सानी की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अदाइमुत-तस्लीमात अज़मतों भरे सलाम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ु जमीअ अस्समावाति वल अरादीन मिल्अहुमा व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा फ़ीहिमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ु जमीअल मशारिक़ वल मग़ारिब व मिल्अहुमा व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा फ़ीहिमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ु जमीअ दुनिया वल आखिरत व मिल्अहुमा व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा फ़ीहिमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ुल अहयाअ वल अमवात व मिल्अहुमा व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा फ़ीहिमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ुल ख़लाइक़ वल मख़लूक़ात वल मादूमात व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ुल बुहूर वल मुहीतात वल अनहार वल मजदूलात वल याबिसात वल बर्रियात मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ुल हज्ज वल उम्रत वल जिहाद व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ुल अर्शल अज़ीम वल कुर्सिय्यल करीम वल मिंबर वल मिहराब व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ुल फ़िरदौसिल आला वल जनान वल जहीम व जहन्नम वल वैल वद दमहरीर व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ु सिदरतल मुंतहा व शजरतत तूबा व शजरतज़ ज़क़ूम वल असीम व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ुल लौहल महफ़ूज़ वल क़लमल मस्तूर वल कुतुब वस सहाइफ़ वल मिदाद व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ु अनवारल जनान व अनवारद दुनिया व मिल्अहुमा व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा फ़ीहिमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफ़ूक़ु व तसअ व तुअजिज़ुल मलाइकत अल आलिय्यीन वल मुक़र्रबीन अलैहिमुस्सलाम वल जन्ना वश्शयातीन व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन सलातन तुअजिज़ु
صلاة وبركات تفوق وتصع وتعجز الأنبياء والمرسلين عليهم السلام والفراعنة والجبارين والطغاة وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتصع وتعجز الرحمات والمغفرات والعذاب والقهر وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتصع وتعجز مياه الكوثر ومياه الزمزم ومياه الحميم ومياه الغسلين وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتصع وتعجز الصلوات المكتوبة والمعلومة والنوافل والمشروعة والمسنونة وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتصع وتعجز الفرائض والمفروضة والسنن المشروعة والقوانين الموضوعة وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز دين سيدنا ومولانا محمد صلى الله عليه وسلم والديان السماوية والمذاهب وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز الصلوات والتسليمات عليه من الأذل إلى الأبد والجفاء والقصاوة وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز الجبال والصحارى والرمال والأحجار والقفار والرقاع والأوراق وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز الأشجار وأوراقها والنخيل وجميع المزروعات والأخشاب والأوتاد وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز الأحجار الكريمة والفضة والتبريد والمعادن والنحاس والحديد وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز الأنوار والظلمات وملئهن وملئهما وملء ما بينهما وملء ما فيهما. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز الكائنات والمكونات والمفنونات وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز الصيام والافطار وملئهما وملء ما بينهما وملء ما فيهما. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات وتسليمات وبركات تفوق وتسع وتعجز الفضائل والمحاسن والجهل والفجور والسيئات وملئهن وملء ما بينهن وملء ما فيهن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا
मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफूक़ व तसअ व तुअजिज़ुल हक़ाइक़ वल अबातील व मिल्अहुमा व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा फ़ीहिमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफूक़ व तसअ व तुअजिज़ुल ईमान वल इस्लाम वल शिर्क वल कुफ्र वल इस्यान व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफूक़ व तसअ व तुअजिज़ु ज़कावात व सदक़ात वल बुख़्ल वल इम्नाअ व शुह व तक़तीर व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफूक़ व तसअ व तुअजिज़ु सवाइक़ वर्रुऊद वल बर्क़ वद्दलादिल वल बराकीन व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफूक़ व तसअ व तुअजिज़ु अस्सहाबा वद्दबाबा व मिल्अहुमा व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा फ़ीहिमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफूक़ व तसअ व तुअजिज़ु अत्ताआत वल मर्ज़ात वल फ़साद वल फ़ुसूक़ व मिल्अहुन्ना व मिल्अ मा बैनहुन्ना व मिल्अ मा फ़ीहिन्ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातिन व तस्लीमातिन व बरकातिन तफूक़ व तसअ व तुअजिज़ुल अद्द वल अदूद वल हद्द वल हुदूद वल मुद्द वल मदूद ला गायत वला मुंतहा वला इंतहा वला इनक़िदा वला इनक़िताअ वला इन्फ़िनाअ वला मौजूदन मा अअदम वला मअदूमन मा औजद व तस्तग़रिक़ुल अद्द मिन अदलिल अदल हैसु दुर्रतु कुन्ह व मकनूनहि व मालूमिहि हैसु कान वला यअलमु अहदुन हैसु कान दुर्रत मकनूनहि इला इज़हार दुर्रत नूरिहि हैसु यकून लाहूतहु व इला दवाम दाइम दैमूम अदमत सुबूहिहि व मिस्ल ज़ालिका औहौतहु बिअहातत इल्मिहिल क़दीम बिबख्त रूतिहि व सल्लल्लाहु अला नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि अजमाइन।